अगर आप चाहते हैं राधा म्यूजिक वर्ल्ड का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल के सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। म्यूजिक बाय मनीष जायसवाल। जहिया से चढ़ल बाना मरा थारे बिना नहैले न खाला सोनिया चश्मा वाला। जहिया से चढ़ल बाना मरा तोर बिना नहैले न खाला सोनिया चश्मा वाला। सोनिया चश्मा वाला मैया जी के पूजा करे जाला। सोनिया चश्मा वाला मैया जी के पूजा करे जाला। सोनिया चश्मा वाला। राधा डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो समोसा चौक। मैया जी के पूजा करे जाला चश्मा वाला। मनोदर के गेट सखी राखेलन खोल के मन पागला बेलन जय माता जी बोल के। जय माता जी बोल के मनोदर के गेट सखी राखेलन खोल के मन पागला बेलन जय माता जी बोल के। उठी सुती रोजा उहाँ पूजा करे जाले ए सखिला गोता भक्त बनल बाड़े। ए सखिला गोता भक्त बनल बाड़े। मैया जी के रोजा आरती उतारे चढ़ावेला फूलवा के माला। सोनिया चश्मा वाला। सोनिया चश्मा वाला मैया जी के पूजा करे जाला। सोनिया चश्मा वाला मैया जी के पूजा करे जाला। सोनिया चश्मा वाला। चश्मा वाला। चश्मा वाला। मैया जी के पूजा करे जाला चश्मा वाला। और धुन राइटर के पूछहु न सूझे अवधेश दीवाना जा एला रोज पूजे। एला रोज पूजे। और धुन राइटर के पूछहु न सूझे अवधेश दीवाना जा एला रोज पूजे। सातोरे बहनिया झूलनी झूलनमा भैर भैया देखो बाड़े होते संगमा। भैर भैया देखो बाड़े होते संगवा। विवेक परवाना के कुछ न सूझे मारेला रोज रोज ताना। सोनिया चश्मा वाला। सोनिया चश्मा वाला मैया जी के पूजा करे जाला। सोनिया चश्मा वाला मैया जी के पूजा करे जाला। सोनिया चश्मा वाला। राधा डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो समोसा चौक।